तो कवनो जाति के हो कवनो मजहब के अरे तो पोरे पोरे वीडियो रे गाने होगा सब के कवनो जाति के हो कवनो मजहब के अब पूरे पूरे वीडियो रिकॉर्डिंग होता सब के एहू जब तक कैमरा लागल बा लागल बा जी देहा देही मोबाइल फोन बा सबके मोबाइल में कैमरा बा हमार वक्तव्य बंद होई त गप से बैठ जी हलो हमार गाना बजाना बंद होई हम भाषण करे लगब त गप से बैठ जी फिर गावे लगब त खार हो जाई ओई जे बैठ ओई जे स्टेज देख के बैठिया जहां बारू ओई जे बैठ हां जब बोले लगे तो बैठ गए गावे लगे खार हो जाए घप दीवर बैठ एहू जन कैमरा बा मोबाइल